महेश पांडे जी वीडियो बना रहे हैं कि कल्लू जी और खेसारी लाल के दोस्ती से लोग जल रहे हैं। लेकिन महेश पांडे जी, मैं आपसे पूछना चाहता हूं कि कल्लू जी और खेसारी जी का दोस्ती कब हो गया? ये थोड़ा सा आप बताइए। आपको पता है? तारा तो सब पता बा कि हाँ, के केकरा से कितना जलेला, के केकर दोस्त हो, के केकर दुश्मन हो। अब तू अपन वीडियो चलावे खातिर कुछ लिख देता रह। वीडियो कॉल में संगे आ का गइल लो कि तू ये लोग दोस्ती से लोग के जलावे लगल। इतना बड़का दोस्ती हो गई। आ तारा इहो पता बा कि कल्लू सबसे बड़ दुश्मन हवन खेसारी लाल के। भोजपुरी इंडस्ट्री में अगर केहू जलेला सबसे ज्यादा खेसारी लाल यादव जी से, तो हवन कल्लू। काहे कि कल्लू के में बांस क के अब खेसारी लाल यादव आगे बढ़ल बने। एगो समय रहे कि कल्लू के गाना बाजत रहे, लेकिन खेसारी लाल अइले तो कल्लू के सब लोग मतलब पूछले लोग छोड़ दे। तबे से अब चीजवा कल्लू सोचे ले, यही से खेसारी लाल के देखे के ना चाहेले। हालांकि उनकरा देखे के ना चाहला से उनकरा कुछ फर्क पड़े के नहीं के, कुछ टेढ़ ना हुई खेसारी लाल यादव के। अभी तोहरो पता बा कि मोबाइल खेसारी लाल यादव जी के हाथ में केंगा गइल बा, खेसारी लाल के देहल गइल बा। खेसारी लाल मंगले नहीं खन कि दतन हम अपना कल्लू दोस्त से बात करें, बहुत दिन हो गए, कल्लू के हमार बहुत बड़ दोस्ती बा। ई तो ना कहेगा उन खेसारी लाल यादव, लेकिन अब वीडियो कॉल में बात कइल देख के तू ये लोग दोस्त बना देले बड़ा। अरे बाप हो बाप, मतलब कुछ लिख दिल कबो। बहुत ऐसा वीडियो तू बनैले बड़ा, बहुत ऐसा तू खुद जाके देखी है। अभी वीडियो कॉल में बतियावत देख के तू लोग दोस्त बना देला, लेकिन सच्चाई ही नहीं खे। थंबनेल में तू भले लिख दिल बड़ा, सच्चाई तू जानता रह, लेकिन लोग के गुमराह कर रहा बड़ा तू कि हाँ कल्लू आ खेसारी दोस्त हो गई। लोग दोस्ती से लोग जले लगल। इतना बड़का दोस्ती हो गई लोग के, लोग हैरान होके लगल लोग के दोस्ती देख के। अरे यार वजह लिख दिल रहता कि वीडियो कॉल में आए 2 स्टार खेसारी कल्लू। ऐसे तो स्टार ना हुन कल्लू, 2 स्टार ना, खेसारी लाल सुपर स्टार खेसारी लाल के साथ आया कल्लू, ऐसा लिख दिल रही। अब तू लिख देता रहा कि कल्लू और खेसारी के दोस्ती को देख कर लोग हैरान। ये हमारा खराब लागेला, यही से हम ये मुद्दा पर वीडियो बनावता नहीं। ठीक बा, बाकी कोनो बहुत बड़का रीजन नहीं खे, लेकिन हाँ ये चीज हमारा थोड़ा अलग लागला कि का तू लिख दिला यार थंबनेल में। थंबनेल बनावा तो नहीं सोच समझ के बनाओ मर्दे। 3 साल 4 साल के एक्सपीरियंस बा, 4 साल हो गए यूट्यूब पता रहिले। 4 साल में कुछ ना सीखल तू, तनी कुछ सीख। ठीक बा, केंगा का कइल जाला, का लिखल जाला, ना लिखल जाला, कुछ और लिख देता रहो यार। तो लो कल्लू कभी दोस्त नहीं बन सकता है खेसारी लाल यादव का, वो पक्का दुश्मन है। हर मुद्दा पर खेसारी लाल यादव के विरोध में आता है। काहे ना कोनो भी मुद्दा वाला काहे ना खेसारी लाल के सपोर्ट कर दिले हो। अगर विरोध में ना आके बोले तो कहियो सपोर्ट में ना बोले ले। आ तुम करे दोस्त बनाओ तार, तहार दोस्त हुई है, हम जानता नहीं कि कल्लू तार दोस्त हो। ठीक बा, तो हम लोग के दोस्ती बा, हमारा पता बा। तो दोस्ती तू ही रखो, खेसारी लाल यादव के दोस्त मत बनाओ। काहे के दोस्त अबे बनैबा, फिर काल कोनो विवाद है भोजपुरी में तो आके खेसारी लाल के खिलाफे में वो बोले तो काहे के लिखत रही सब। जौन बाणे उहे रहे दो।